आशकन जहड़ी रात खे की सूनी सिंगारे लुटन कीन लतीफ चवे चांदे दे निदारे अने कोठों किनारे बेली आनो चढ़े यूं के दिल भर दे दीदार जी है उली आशिकन वो दिल भर दिल भर जे दीदार जी है उली आशिकन ॾाढा भेरा ॾींहं हमें ॾाढा भेरा ॾींहं हमें तुड़े प्रिय खे से पसंद तब बस बासीन कान का पाना खणू जा घुरन शिवली जो हिकिड़ो मर्द अहिड़ो हूंदो आहे जो 10 गुमराहनि खे पाणी प्यारबो मगर उनजी उञ न भरंदी आहे हाणे आशिक खे महबूब जे ॾिसण जी एॾी सिक हूंदी आहे जो 10 गुमराह दीदार करे मगर दीदार मां उनजो ढउ न थींदो आहे दिल भर जे दीदार जी आहे उली आशिकन ॾाढा भेरा ॾींहं में घणी प्रिय खे जे पसंद तब बस बासीन कान का पाना घणू पिया घुरन ॾेढ वांगुर पाणीअ में तोड़े 12 माह बुॾन पर ढापे ढऊ नथा कन ओ बेली पाना उञ थन आगरी सियाणे ये दास्तान आहे लैला मजने जो मजनू आशिक ये मक्के जो बादशाह हुयो इसे गजनवी बादशाह जो पुट हो पर मजने जे जमन खां अॻु ई संस पीअ दुनिया मां गुज़ारे वियो हुयो जॾहिं मजनू जाओ मक्के जे शहर में हाणे मजने जी मां सी शहजादी नजूबन के घुराए दरबार में मजने जो केड़ो हाल हवाल पुछण लगी जदो जदी मां वजाओ तही के गभूर पुछाई नजूमी कोठे मजहदूर तपटे फाल नामू सजन सुधनियो कुजाड़ो तहन के कर्म मज लिखियो अग्या कल नजूमन डिनी पलक में त मशहूर मजनू थी दो मुल्क में पढ़ी सूर फातिह विधि सूजा फाल करे कई सजो वक्त बारी बहाल सिन मजने जो पेरी नालो हो कैस मजनू तो चवंदा न चरे खे करे कई सजो वक्त बारी बहाल घणू मुराहे वडाया वडी कना इश्क हालत हुंदी सब जडी न तो न सघंदो ई घारे घड़ी मुसाफिर थी मरंदो सो रोई रड़ी सियाणे शहजादी जॾहिं नजूमन जी या ॻाल्हि ॿुधी केड़ो फरियाद करण लगी जदो सुणी का नजूमन बुरी बात सा सजो ॾींहुं दुख में रुनी रात सा पुसी वई कलब में वेचारी ते वेर भगी आस दिल जी हिए हुब हेर करे थी कमीनी सबाजे सवाल त थिए मान बदनी नजूमन जी गाल इस्माइल एवल थियो जीअं घटो नबी सो उन्हें दम कुसण खां छुटो थिए मान मूंसे कोहड़ो फज़ुल वॾो रब राहिम सो जब्बार जल हाणे सही पुट के निपाण लगी मुठी माव पुट के निपाण लगी शक्कर शीर माखू प्यारण लगी पिसर पेट जाओ छड़ियो न सके
हयो जो नजू मिल पियो डंग डंगे निपाए वीचारी एडो सो कयो अची बात लायक वडो सो थियो कना सो बुलूगत नढो पुण चवन उम्र साल तेजी 7 या 8 वठी मां दिनू ने उस्ताद खे त पढ़ी मान पहुंचे के इमदाद खे किनी सो सबक के घिड़ियो मजे इलम पढ़ाई पिरत से रखी दिल नरम अची जिया जवानी पुगो पूर खे तही फिक्र फोड़े रसियो सूर खे लिखियो अंग अदल जो टरे की न हद फजल रे धड़िय जे फिरे की न हद कना डी हमी साक जे की लिखियो उते कैस कामिल हो चुटको चखियो पियो मरफत जे घिड़ी मौज में छडे खिल खुशियूं रसियो रोज में सियाने खा बेड़े किस्म जो ॾिठाई खा बेड़ो ॾिठाई जो ने ख्वाब में लैला जी सूरत नजर में आयसी